और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। संगवारी हो, दू झन लइका ह बॉल खेलत रहिथे रोड म, तो एक झन लेडीज आथे स्कूटी म, अउ अपन स्कूटी ल रोक के लइका मन ल चिल्लाय ल धर लेथे। चिल्लाए के बाद ओखर बॉल ल फेंक देथे नाला म। नाला म फेंके के बाद लइका मन ल धक्का मुक्का करे ल धर लेथे। फिर वो लेडीज ह स्कूटी म जाके बैठ जाथे अउ जाय ल धर लेथे, तो लइका रोके ल धर लेथे कि हमर बॉल ल काबर फेंके हस, कहाँ जात हस तेहा, अइसे कहिके। तो लेडीज ओला धक्का मारे के कोशिश करथे, फिर धक्का मारे के कोशिश करथे, लेडीज उतरथे। उतरे के बाद फिर वो लइका ला नाला म फेंके के कोशिश करथे, गिराए के कोशिश करथे अउ फेंक देथे सीधा। फिर फेंके के बाद वो लेडीज जाय ल धर लेथे अपन स्कूटी से। तो फिर एक लड़का रहिथे, बगल म आत रहिथे, ओह देखथे कि लड़की नीचे म परे हे, लड़की ल ते कहाँ नीचे म फेंके जात हस कहिके ओकर पीछा करथे, ओला रोकवाए के कोशिश करथे, लेकिन नइ रुके ओह। तो फिर वो वापस आथे, वो आथे तो अपन जे सामान अउ अपन जो लइका रखे रहिथे ओला एमे छोड़थे। छोड़े के बाद ओह वो लइका ला बचाए बर जाथे अउ वो लइका ला बचाए बर सीधा नाला म वो भी कूद देथे। कूदे के बाद वो लइका ला देखथे कि का हो गए, ओला उठाथे, ओला चुप कराथे, ओखर बाद वो खड़ा कराथे। ओखर बाद बाहर ओखर बॉल के संग म पहले बॉल ला ओखर बाहर फेंकथे, ओखर बाद वो लड़की ला भी ऊपर चढ़ा देथे। ऊपर चढ़ाए के प्रयास करथे अउ अच्छे से चढ़ाथे। ऊपर जब लड़की चढ़ जाथे, ओखर बाद वो सामने म रोड म एक आदमी जाथे, तो ओला बुलाथे, "भैया गिर के नीचे आ, मदद करे," अइसे कहिके। तब फिर वो आदमी आथे, अउ ओखर बाद वो जौन आदमी नीचे म गिरे रहिथे नहर म, तेला बचाए बर बेचारा उतर के आथे। ओखर बाद ओला रस्सी के द्वारा खींचथे, ताकत लगा के दोनों झन खींचथे। ताकत लगा के खींचे के बाद वो आदमी ला बाहर निकाल लेथे। फिर वो आदमी बाहर निकले के बाद जाके अपन लइका मन ला देखथे, अउ वो लइका मन ला भी ये करथे, अउ ओमन ला अपन साथ वो ले जा